ओम गुरु ब्रह्मा गुरु विष्णु गुरुदेव महेश्वर गुरुरेव परम ब्रह्मं तस्मै श्री गुरुवे नमः। अखण्डमण्डलाकारं व्याप्तयेनं चराचरं तत्पदं दर्शितं येनं तस्मै श्री गुरुवे नमः। तस्मै श्री गुरुवे नमः। तस्मै श्री गुरुवे नमः। ओम नमो भगवते वासुदेवाय नमः। ओम श्री गणेशाय नमः। ओम श्रीमद्भागवत महापुराण पंचम स्कंद चतुर्दश अध्याय। गोविंद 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 पदु गळुछि मकरंद से मकरंद पान करी एळे तोरिले ब्रजनारे से ब्रजनारीଙ୍କ पୟରେ मन मरहु निरंतरे मो मन निरंतरे रहु। हा कृष्ण बोली जीव जाओ, हा कृष्ण बोली जाऊ जीव मते उद्धार राधा दब। रूपक छले भावर भावारण्य भरत जाकले वर्णन ताहार व्याख्या चतुर्दशे सुख जे करन्ति विशेषे। श्री सुखवाच ए जेऊ संसाररण्य तहिरे जेते जीवगण बेपारी बाणिज्यर प्राय संसार मार्गे भ्रमुताए भगवान प्रभु ईश्वर जे विष्णु अखिल ठाकुर तार मायारे मोह होई ए जीव किछि न जानए देहाभिमानी होई नर सत्पादी गुणे ताहांकर सत्पादी गुणे ताहांकर कुशल अकुशल दूर दुई मिश्रणे निर्मित जे होए निये विविध देह मान पाई संजोग विजोग जे होए एणे निर्मित जे संसार इंद्रिय द्वारे ता विहार दुर्गम मार्ग ए संसार श्मशान प्राय भयंकर एहाकु मूढ़ न जानई विष्णु मायारे मोह होए घोर कदर्य ए संसार एथिरे रत मूढ़ नर विविध विफल जे कर्म तेने हुओ इमति भ्रम प्रभुंको चरणारविंद स्वादु सुगंध मकरंद ताहाकु आत्मा ताहाकु आस्वाद जे करी अछंती पद अछंती से पद आवरे ताहांको ठारे ए संसार हुओई सुखर आकार हुओई सुखर आकार ताहांको ठारे ए संसार पापनाशई सुख देई एमंते पदवी से होए से पथ आश्रय न करी भ्रमंती माया कुआबरिए ए देहे जेते इंद्रिगण चौर बोली ताकु जान परम गुरु आराधन ए आदि जेते शुभ कर्म बहु कुत्रादि तप फले बळे हरंती महिपाल दृष्टिरे वस्तु रूप देखी करे स्वरस उपलक्षे शबद शुण इ कर्णरे आस्पाद करो इ जिह्वारे ए आदि जेते इंद्रिगण नाना उपभोग कारण ग्राम्य भोगरे बड़ होई जजित्री अजितेन्द्रिय जेते देहिए करंती आत्मा पुण्य दूर तेणु से मूढ़ नृपवर अथवा कुटुंब विषये अपत्य स्नेह मायामये कदर्य कुटुंब भरणे मोह हुअन्ति हत ज्ञाने तारा तो नय नाम बही
ବ୍ୟାଘ୍ର ଶୃଗାଳ ପ୍ରାୟ ହୋଏ ନାସନ୍ତି ତାର ଧର୍ମ ଧନ ମେଷ ଶାବକକୁ ଯେ ସନ ଯେ ସନେ କୃଷିକାରୀ ଜନେ ଅନୁବତ୍ସର କରକ୍ଷଣେ ସେ ତୃଣ ଗୁଳ୍ମଲତା ଯେ ତୃଣ ଗୁଳ୍ମଲତା ଆଦି ନିଶେଷ ନ ପାରନ୍ତି ଛେଦିଏ ସେ ବୀଜ କେବେ ନଷ୍ଟ ନୁହେଁ ପୁଣି ସେ କ୍ଷେତ୍ରେ ଉଦେ ହୁଏ ସେ ରୂପେ ଯେ ଗୃହାଶ୍ରମ କର୍ମ ନାଶନେ ନୁହେଁ କ୍ଷମ ଦଂଶ ମଶକ ନାଚ ନିଚ ଜନ ପୀଡ଼ା କରିଣ ହରେ ଧନ ସଲବସ କ୍ଲୁନ୍ତ ତସ୍କର ମୂଷିକ ଆଦି ପୀଡ଼ା ଘୋର ଅବିଦ୍ୟା କାମ୍ୟ କର୍ମେ ମନ ଯୋଡ଼ି ନଥାଇ ଅନୁକ୍ଷଣ ଅବିଦ୍ୟା କାମ୍ୟ କର୍ମେ ମନ ବାସନା କ୍ଷୀଣ ତାର ନହି ଏ ନର ଲୋକେ ଭ୍ରମୁତାଏ ଗନ୍ଧର୍ବ ନଗର ପରାଏ ମିଥ୍ୟାକୁ ସତ୍ୟ ଦେଖେ ରାଏ ଏ ଯେ ଗନ୍ଧର୍ବ ନଗରରେ ବିଷୟ ମୃଗ ତୃଷ୍ଣା ତୁରେ ମଦ୍ୟ ମାଂସ ଯେ ସାସଙ୍ଗମ ମତ୍ସ୍ୟ ମାଂସ ଯେ ସ୍ତ୍ରୀ ସଙ୍ଗମ ନିରତେ ହୋଇ ଏଣେ ଭ୍ରମ ଦାରାତନୟ ଗୃହେ ଥାଇ କେବଳ କ୍ଲେଶ କୁଲ ଭଇ ଅଶେଷ ଦୋଷଙ୍କର ସ୍ଥାନ ଅଗ୍ନି ସୁରାକ୍ଷ ସେ ସୁବର୍ଣ୍ଣ ତେଣେ ସେ ଦେଇଥାଏ ବୃଦ୍ଧି ସୁବର୍ଣ୍ଣ ଅର୍ଜନେ ଅବଧି ପିଶାଚ ଅଗ୍ନି ଦେଖିବନେ ଅଗ୍ନିମଣି ତାକୁ ପ୍ରତୀକ୍ଷେ ଧାଇଁ ଛୁଟଇ ତାର ପଛେ ସ୍ୱଭାବେ ସେ ଅଗ୍ନି ନୁହଇ ତାକୁ ପାଇବ ବା କାହିଁ কে বাবা গৃহা শর্ম কর্মে মন নিবেশী সে যে ভ্রমে কেবে হে কুটুম্ব আবরি বাত উপমা সে যে নারী তাহাঙ্ক অঙ্ক আশ্রে করে ধূଳି উপমা তা স্নেহরে তেনে তা দৃষ্টি আচরণে দিগ দেবতাଙ୍କୁ ନ ଜାଣେ ପାପ ଆଚରେ ମତି ଭ୍ରମେ ଶାସ୍ତ୍ର ମର୍ଯ୍ୟାଦା ଅତିକ୍ରମେ କେବେ ହେ ଦେହ ମିଥ୍ୟା ମାନି ନିବୃତ୍ତମାନ ହୁଏ ପ୍ରାଣୀ ନିଦ୍ରାରେ ସ୍ୱପ୍ନ ପ୍ରାୟ କରି କ୍ଷଣେକେ ପୁଣି ତା ପାଶରେ ଗୋବିନ୍ଦ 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 পদু গড়ুছি মকরন্দ সে মকরন্দ পান করি আর হেড়ে তারিলে ব্রজ নারী সে ব্রজ নারীঙ্ক পয়রে মন মরহু নিরন্তরে আর মন নিরন্তরে রহু হা কৃষ্ণ বলি জীব যাও হা কৃষ্ণ বলি যাও জীব মতে উদ্ধর রাধা দব কেবে হে দেহ মিথ্যা মানি নিবৃত্ত মন হয়ে প্রাণী নিদ্রারে স্বপ্ন প্রায় করি ক্ষণকে পুনি তা পাশরি কেবে ভল্লুক বাঝিলি কর্কশ গাব ঠারু বলি রিপুবা রাজকুল জন করন্তি যেবা উর্সন তেনে ব্যথিত চিত হই বধির প্রায় রহিথাই যেতে সুকৃত কর্ম ফল ভোগর অন্তে মহিপাল জীবন মৃত যেতে ধনী
ତାହାକୁ ଅନୁସରେ ପ୍ରାଣୀ। ପ୍ରାଣୁ ଅଧିକ ସ୍ନେହ ଭରେ, ସେ ଧନ ରଖେ ନିରନ୍ତରେ। ଦେହ ଅତୀତ ପିତୃ ଦେବ ଅତିଥି ପିତୃଜନ, ନଦିଏ ନ করে ভোজন। এণু অসত সঙ্গে নর, লভই পাষাণ্ড শরীর। নির্ভয় লোক দুঃখ পায়ে, এমন্ত জাণ নর রায়ে। কেবা ক্ষুধা বা তৃষারে, অতি পীড়িত হই নরে। পিতা পুত্র সে ଅନୁ ଅନ୍ୟେ, ନାସନ୍ତେ ପୁଣି ଅନବିନେ। ଗୃହ ଦ୍ରବୀଣ ଦାରାସୁତ, ଏ ଆଦି ଯେତେ ପ୍ରିୟ ଅର୍ଥ। ତହିଁ କ୍ଲେଶିତ କେହି ହୋଇ, বন নলে জেনে তয়ে। কেবে বা রাজা হরে ধন, নানা ক্লেশরে দুঃখ মন। জীবন মৃত প্রায় হই, কেবে বা ক্ষণ যে রহই। কেবে বা পিতৃ পিতামহে, চিন্তারে লয়ে স্বপ্ন প্রায়। কেবা বা গৃহাশ্রম করে, মন নিবেশী মায়া ভ্রমে। লৌকিক কর্মে ক্লেশ জাত, ক্ষণ ক্ষণকে দুঃখ চিত। কণ্টক দুর্গম পর্বতে, আরোহে নানা ইষ্ট মতে। কেবে বা কুটুম্ব আবরি, বিষয়া বিষ পান করি। ক্ষুধা নলে দহি হুয়ে, তেণু কুটুম্বে ক্রোধ বয়ে। আর কেবে সে নিদ্রা অজগরে, অজ্ঞান তমে সই মরে। শ্মশানে সব প্রায় হই, সুখ দুঃখ কোন জানই। আর সুখ দুঃখ কোন জানই, শ্মশান সব প্রায় হই। দুর্জন দ্বন্দ্বে দুঃখে হরি করিয়ে, অনিদ্র ভাবকু আবরি। ব্যথিত হৃদয়কু পাই, অন্ধ যে শোনে কষ্টে ঠাই। অজ্ঞান ভাবু দুষ্ট চিতে, পড়ই অন্ধতম অন্তে। সকামে হরি পর ধন, কেবে তা ন করে প্রদান। নিরতে পর দ্বারা সেবিয়ে, পর কথারে পরা ভাবিয়ে। স্বামীর দ্রোহ চিন্তা করে, দুর্গম নরক আবরে। এমন্তে আত্মা কর্ম ফলে, প্রাণী ভ্রমন্তি এ সয়লে। জন্ম বাসনা ফলে তার, পুনি উন্নয়ী পুনি জন্মই এ সংসার। শুণ রাজন এক মনে, যেতে কর্ম প্রাণী মানে। ছেদন্তি হরি আশ্রয় করে, তেবে সংসার প্রাণী তরে। সাত শীত বরষা যে তপতি, ত্রিতাপ তাপে দুঃখ মতে। ইয়াদি নিবারণ সেহি, কেবে হক করি ন পারয়ে। দুরন্ত চিন্তামগ্ন হই, বিষণ্ণ ভাবরে রহই। ধন্য অন্যর ধন অন্য দেই, স্বভাবে দ্বন্দ্ব উপজায়ে। এ যে সংসার ঘোর পথ, নানা উপসর্গ সহিত। এভাবে আশ্রয় করি প্রাণী, এ সর্ব অনুভবে জানে। শোক ভোগাদি মোহ মান, মৎসর্য ঈর্ষা ভক্তি অভিমান। সুখ দুঃখ বা অপমান, রাগদ্বেষ যে ক্ষুধা জন্ম। পিপাসা আদি ব্যাধি যেতে, জরা মরণাদি সহিতে। দেব মায়ারে মোহ হই, নারীর বশ ভাব বহি। তা ভুজল তারে বন্ধন, তা স্নেহে মনে করি ছন্ন। তা অবলোকনে বিহারে, তেণে আসন্ন মূঢ় নরে। সুত দুহিতাঙ্ক বচনে, চিত্ত নিবেশী অনুক্ষণে। তাহাঙ্ক কোমল বচন,
श्रवणे पीयूष जे सन हृदय हरषित होई आशा को तहिरे बोलाई आत्मा अहित से अटंती जीव को नरके क्षपंती के बाबा अखिल ईश्वर विष्णु भगवान ठाकुर जार काल चक्रे करी संसार समूह संघरी सकल दशटी ताहार एमंत प्रभु जे ईश्वर ताहार काल चक्र करे भ्रमई अखिल संसारे जे यज्ञ पुरुष ठाकुर ताहाकु करी अनादर पाषाण्ड भाव को आचरी नाना देवता सेवा करे सुगम पथ न आवरी विविध कुपथ आवरी निगम अकारणे कर्म करई होई मति भ्रम पाषाण्ड भावरे विदित आत्मा को करई वंचित अग्निहोत्रादि रहित रे मंचई शूद्र परकारे मिथुन भावे अनुक्षणे आकुल कुटुंब पोषणे अज्ञाने पाषाण्ड व्यवहार अज्ञान पाषाण्ड व्यवहारे निरते शिव सविहरे अति कृपण बुद्धि होई अन्य स्नेह भाव बोहे तामुखु चाहे अनुक्षण प्रत्येजी पितृ मातृगण विस्मरे मृत्यु काल तये अज्ञाने स्वच्छ दे भ्रमये बानर पशुर समान मथुने हरुथाई दीन परम उत्सव बणई दारा तनय मध्य रही मृत्यु मत गभୟରେ पसई गिरी कंदरे शीत तपति दुखी मन वैद दैवर विभूति व्यसन दुस्तर चिंता मग्न होई विकल भाव रे रहोई विकल भाव रे रहोई केबे हे एकांते रमोई केबे हे क्षण धन होए द्रव्य संग्रहे जे स्वभाव शय्या आसने आदि भोग सकल उपभोग तार द्रव्य विहीने होए दूर पुणी ही केबे मनोरथ द्रव्य लाल से भ्रमे चित्त पुणी केबे हे द्रव्य पाई मति ताहार दुष्ट होए तेणु विहार आदि जेते इच्छई सकल सहिते अरे मन्त चित्त वृत्ति संगे बुढ़ स्नेह अनुरागे तेणु से पूर्व वासनारे विविध शरीर प्रचरे तेणु संसार पथे नर नाना क्लेश व्याधि शरीर नाना क्लेश व्याधि शरीर पुणी जन्मीण नाश जाई बाना नाना आपद को भुंजये नाना शोक मोहता परे पीड़ित होए ता शरीरे पीड़ित होए ता शरीरे नाना शोक मोहता परे ओ साधु बंधने बंचई से पथ पार न देखाए न जे पथ उपशमशील सुसाधु पालती निश्चल अगम्य राज ऋषिंकर जे पथ अति अगोचर माया को परिहार करी जे कर्मे आयुर्बल सारे से पथ पार न देखती लेउटी संसारे भ्रमंती एणु ऋषिए श्रद्धा चिते गावंती भरत चरिते
গাবন্তি ভরত চরিতে এণু ঋষি এ শ্রদ্ধা চিতে ভরত রাজ ঋষি বর এমন্ত এ ভরত রাজ ঋষি বর তাপথ অতি অগচর এমন্ত কে বানর দেব তাপথে পথিক হইব গরুড় পক্ষী গতি জহি মক্ষিকা গতি তহি কাহিয়ে দুস্ত্যজ সুত দারাধন সহৃদ রাজ্য গৃহ মান যে হাতুচ্ছ করিতে যে হাতুচ্ছ করিতে যে উত্তম শ্লোক পাদে ভোজে যাহার সাম্রাজ্য বিভব ত্রিদোষ মানঙ্কু দুর্লভ এহা ন দেখি সাধু চিতে মহত গুরু পাদ গতে মহত গুরু পাদ গতে সেবিন মন বুদ্ধি দেই থিলে যে মন কুবুড়ায়ে হে যজ্ঞ ধর্ম তপময় বিধি নিপুণ যোগ দেহ সাংখ্য যোগরে যে হুসার সে প্রভু প্রকৃতি ঈশ্বর হে প্রভু প্রকৃতি ঈশ্বর হে নারায়ণ কৃষ্ণ হরি এ মন্ত নাম মুখে ধরি ছাড়িলে মৃগ কলে বর কিয় বা দেবা পটান্তর কিয় বা দেবা পটান্তর ছাড়িলে মৃগ কলে বর হে ভাগবত পরীক্ষিত বিশুদ্ধ কর্মা যে ভরত এহা এহা গুণ চরিত মান পঢ়ন্তি শুণন্তি যে জন আয়ুষ যশ ধর্ম তার লোভই মঙ্গল পার এহা যে শুনে শুদ্ধ চিতে ভরত উপখ্যান গতে প্রভু চরণে ভক্তি তার অশেষ পাপু হয়ে পার প্রভু পদার বিন্দরতে মন মরহু অবিরতে মন মরহু অবিরতে প্রভু পদার বিন্দগতে পঞ্চম স্কন্ধে ভাগবত সুজনে শুণ দেই চিত অমৃত রসময় বাণী শুনি সংসারু তর প্রাণী বলই জগন্নাথ দাস ভরত গীত কথা রস ইতি শ্রীমদ্ভাগবতে মহাপুরাণে পারমস্যা সহিतायां पंचम स्कंधे भरतोपाख्यानं परोक्षो विचरण नाम चतुर्दशोऽध्याय समाप्त।